आई हमनी के समाज में तरह तरह के कुरीति, तरह तरह के चीज भरल बा, बढ़िया कुछ खराब। आज के समाज में, आज के नया फैशन में एगो लइकन में अलग तरह के बीमारी बा कि जब बाप माई बुजुर्ग हो जाले तो लइका लोग घर से बाहर निकाल देवेला, कुत्ता पोसेला, अपना बाबूजी के वृद्धाश्रम में भेज देवेला। लेकिन ये गीत के माध्यम से रुआ सभी के ये बतावे की कोशिश करब कि समाज के जन लोग बा, ऐसा लोग ओकर का सच्चाई बा, आई गीत के माध्यम से बता रहल बनी। कहला में पर के नारी के दुख देला बाप मतारी के। उ नारी जना के बाबूजी खोजल, आज उहे नारी प्यारी हो गई, अब बाबू माई पराया हो गए। आर धीर कार बतोहर कमाई के कुछ ना जाने ला माई के। वो कमाई बेकार बा, जोना कमाई से माई बाप के सेवा ना भइल। हाथ बेकार बा, जोना हाथ से माई बाप के सेवा ना भइल। धीर कार बतोहर कमाई के कुछ ना जाने ला माई के। मेहरी के बक्सा ठक चलबा, मेहरी के बक्सा ठक चलबा, अमाई तरसेले साड़ी के। बाबूजी अलग कहीं ठंडा के दिन में गौशाला में तो दूसरा के द्वार पर सुतत रहे, पता चलता जे लइका मार के भगा देले बा। ठंडा के दिन बा लेकिन उनका देह पे एगो कमर नहीं के, चदर नहीं के, दूसरा के द्वार पे भटकता रहे। अब बबुआ का करलन तो बबुआ बैंक के मैनेजर हवन, खूब बढ़िया पैसा कमा लो। बाबूजी रो बस दुआरा दवाई के बिना पुअरा पा। अगर बाबूजी सरकारी नौकरी में होखस और उनका पेंशन मिलत होखे तो जहिया पेंशन आए वाला दिन रहेला वो दिना बेटा पतो लोग धोती पर नीलो दे दी, कपड़ा पर स्त्रियों कर दी। अब बाबूजी के केस में तनी सा तेलो घसा जाए कि चली बाबूजी बैंक में एवरा पैसा निकाल लेवल जाओ। जब पैसा वैसा निकल जाई, मिल जाई हाथ में, बाबूजी कही कि बउआ हमरो के 200-400 रुपये दे दे तो खैनी बीड़ी खाती चाहे दर दवाई खाती। तो बउआ कहे के अरे मतलब तारा कौन काम है पैसा के, तारा माने कोनो चीज की कमी बा। बाबूजी रो बस दुआरा दवाई के बिना
आ पानी देनिहार केहू नहीं खे। जना समय में माई बाप के जरूरत बा कि ओकर बाल बच्चा ओकरा साथे रहो, ओकरा जरूरत पे एक गिलास पानी देवे खातिर ओकर बेटा पतो सामने रहो, तब बबुआ कमाई करे चल जी हैं। पतो पता चली कि बीमार रहली तो रहली अपना मामा घर, लड़का रहलन दुबई। पानी देनिहार केहू नहीं खे, मंगला पसुने ले गारी के, कहला में पर के नारी के, दुख देला बाप मतारी के। लेकिन भैया इस समय है, आज हमनी के लड़का बनी जा, कल हमनियों के बियाह शादी हुई, बाल बच्चा हुई है, 20 साल 25 साल 30 साल के बाद जन आज बाबूजी समय देखत रहे हुए समय हमनियों के देखे के मिली, हमनियों के नाती पोता हुई है सब। अगर उहे इहे काम अगर हमनी के लड़का करी हमनी के साथे तो हमनी के कैसन लगी। जब समय कबो करवट ले तब तोहार नैया के खेई। हमी ना कहब जे खाली लइकने के गलती बा, जौन समय होखेला कि गार्जियन अभिभावक अपना बच्चा के संगे रख के ओकरा के उच्च शिक्षा अच्छा संस्कार देवे। वो टाइम में बाबूजी पता चले कि दारू पी के नाच देखे गइल बड़े, लड़का के पते नहीं कि लड़का हमार कहाँ गइल बा, का करता, का खाता, का पियता, का सीखता, का पढ़ले बा, नहीं पढ़त कि कहाँ जाता, कहाँ रहता। वो लड़का के यह संस्कार हुई। यही से देखी हम यह कहब कि कमाए के एगो उम्र बा, एगो सीमित समय बा, रुआ कमाई लेकिन अपन परिवार खातिर समय जरूर निकाली, अपना बच्चा के अच्छा संस्कार दी। जब समय कबो करवट ले तब तोहार नैया के खेई। जब तोहरो लइका इहे करी तब हुई बा कौन दुआरी के, कहला में पर के नारी के, दुख देला बाप मतारी के।